तोर दिलवा मोर दिलवा कैसे मिला रे, धक धक करे कि न छुई के बताओ रे। 28 साल के एज में ताज के शहादत दिवस बा जे हमरा समाज के लोग मनावता, ताज हम उजे भाग ले जाएगी। अच्छा, स्टेज पर जाइला तो कुर्ता आ धोती काहे पहिन के जाइला? वो हमारे एगो पहचान बा, अच्छा लगेला हमरा बिहार के चाहे भारत के एगो अच्छा पोशाक। मंच पे जाइला लालू यादव के काहे बड़ाई करीला? जौना मंच पे ना जाई जहाँ यादव समाज के हमारे भाई लोग रहेला, वो लालू जी के माने ला। स्टेज पर हरदम विवाद काहे करत रहिला कोई जोरे? देखिए विवाद सोच के ना जाएंगे, लाइन भाई है, करियर भाई है, पैसा बा। पवन सिंह जमीन ले हैं ओजा आरा में, वहां फार्म हाउस बना, तो ओ बारे में का कहब? बहुत शुभकामना बा, पूरे भारत देश में बन गोड़ लागत तनी रउआ देखो तनी वॉइस ऑफ भोजपुरी, हम हई आनंद। चली स्टेज किंग गोलू जी हमनी के संगे बानी, बात कल जाऊ वहाँ से के का कहत तनी। और सबसे पहले वॉइस ऑफ भोजपुरी में स्वागत बा। रउरो स्वागत बा हमरा घर पर। तो रउआ के स्टेज किंग लोग कहेला जी। स्टेज प्रोग्राम इतना अच्छा दिला, तो ये मने के कब से स्टेज प्रोग्राम देता नहीं मने 8-9 साल हो गए। 8-9 साल जी। एल्बम तो गइले ही, अभी एल्बम गइले बनो दोनों? हाँ गावते रहला, अभी आइल बा आज ही तोर दिलवा मोर दिलवा। अच्छा जी, पम्मी रिकॉर्ड्स से। पम्मी रिकॉर्ड्स। अच्छा, तो रिलीज आज भइला जी सुबह में। तो वो गाना गा के हमारे दर्शक के सुना दी। अरे तोर दिलवा मोर दिलवा कैसे मिला रे, धक धक करे कि न छुई के बताओ रे, ये बा। अच्छा, ये बताई रउआ स्टेज पर हरदम विवाद काहे करत रहिला कोई जोरे? देखिए विवाद सोच के ना जाए कि करे के बा। हमार का नाम बा कि अगर कमिटी बुलावे होला, पैसा दे के बुलावता, तो हम जेकरा के बुक करता नहीं, या तो साजबाज हो गई, कोई गायिका हो गई, तो हम अगर 99% देता तो ओकरा भी 90% मेहनत करे के चाहिए ना कि पैसा ले लेवानी देह चोरा होता नहीं गावे से। तो हमें डांट दिला, हम बोल दिला मेहनत करो भाई, गाओ हयो गाना के तैयारी करो, तो वो में अब लोग के खराब लगेला। विवाद कोनो ना होखे, चाहे सोच के ही ना जाए कि इनका के डांटिए दे। अच्छा, बीच में अनुपमा यादव जोरे विवाद भई रहे, काहे खातिर भई रहे? गीत संगीत के लेके भई रहे, जिससे वो अपन एगो गाना कोनो गावत रहली, तो वो हमारे एगो मित्र के यहाँ प्रोग्राम रहे, तो हम लेट आई रही, तो हम कहनी, तो हम कहनी कि भाई अब तो डायरेक्ट हम तो बतियौले नहीं कि हम डांटब। तो हम जा कहनी कि ठीक बा, तार सब चीज़ अच्छा, आवाज़ गाना बा, जो भी बा अच्छा होता, प्रोग्राम भी अच्छा होता, लेकिन भोजपुरी के हमारे धरोहर कुछ पूर्वी टाइप के गीत होला जो न गावो। तो पर बहस भइल, बहस छिड़ल, तो वही पर विवाद रूप में बदल गई, बड़ा रूप हो गल विवाद के ना जी। अच्छा, जौना मंच पर जाइला लालू यादव के काहे बड़ाई करीला? जौना मंच पे ना जाई जहाँ यादव समाज के हमारे भाई लोग रहेला, वो लालू जी के माने ला लोग। लालू जी भी कलाकार के बड़ी मानेला। कलाकार में 2-4 गो ऐसा शख्स वाले जो पुराना भिखारी ठाकुर टाइप के गीत गावता, भरत शर्मा जी के भी वहाँ के माने नहीं। हमारे गीत वहाँ के बचपन से सुनत आ रहल बनी, तो हम जात आवत रही, गाना वहाँ के सुनीला, इज्जत करीला, मानीला, तो ऐसे हम बड़ाई जरूर करब। उनका के राजनीतिक में थोड़ा कद ऊपर दे देले ना? हाँ, वहाँ के कलाकार के मानीला, माने के देखी सब पार्टी, हमारे पार्टी से कोनो मतलब नहीं है, लेकिन वहाँ से जुड़ल बानी हम जी। तो अभी कहीं प्रोग्राम बा के ना? आज बा, आज एगो गया जिला में एगो बहुत फेमस गांव बा, कुरमथू बा, वो जाके एगो मतलब नक्सली जोरे लड़ाई करे में शहीद हुई रहन चुन्नू शर्मा जी, 28 साल के एज में। ताज के शहादत दिवस बा जे हमरा समाज के लोग मनावता, ताज हम उजे भाग ले जाएगी। अच्छा, स्टेज पर जाइला तो कुर्ता आ धोती काहे पहिन के जाइला? वो हमारे एगो पहचान बा, अच्छा लगेला हमरा बिहार के चाहे भारत के एगो अच्छा पोशाक हो, और हर कोई के पहने के चाहिए। जींस कुर्ता में तो सभे गावता, देहाती अंदाज में ना, हमारे वो अलग अंदाज बा, गीत संगीत भी वैसने बा, ज़्यादा अश्लील भी नहीं खे, पुरानका से लेकर नयका लोग खातिर हमारा भी गीत बा, तो ऐसे अपन एगो हमारा अंदाज बा। सैड सॉन्ग रुआ बड़ा अच्छा गाई, तनी एक आध गो गा के सुनाई। अब एगो गाना रुआ सुन ले खूब कि तहरा मोहब्बत में ये जिंदगी खराब हो गई, और बहुत सारा गाना आई हमार, तो रुआ सुनो अभी बहुत। लगातार रहम का रहोगो? लगातार हम बानी, लेकिन वीडियो के सहित नहीं खे। हाँ, अब वीडियो भी आवता? हाँ, वीडियो के साथ एल्बम रुआ सुने के मिली, अभी लोकगीत मिली, सैड सॉन्ग मिली,
फिर दशहरा के आई, होली आई, अब माने मिलते रहे। गाना आई बा, लेकिन अब तनी एक्टिव हम बनी एल्बम के प्रति भी। एल्बम के प्रति एक्टिव हाँ, फोकस बा हमार। हाँ मैंने एकदम सब लोग भोजपुरी में एक्टिव हो गए ना। ना, एक्टिव रहे के चाहिए, ये लाइन बा, ये करियर बा, ये पेशा बा। पवन सिंह जमीन ले ले हैं ओजा आरा में, और वहाँ फार्म हाउस बना, तो वो बारे में का कहो? बहुत शुभकामना बा, पूरे भारत देश में बन जाए, अच्छा बा। कलाकार के जब अपना एगो भोजपुरी समाज के कोई कलाकार के घर बने, महल बने, होटल बने, ज़्यादा से ज़्यादा बढ़ोतरी होके, तो उससे बहुत हमारा खुशी बा खुशी के माहौल जी। हमार बने तो वहाँ के खुशी होके के चाहे, वहाँ के बने तो हमरा होके के चाहे। रउआ कब बनाओ? हमार तो बनले बा, देखी नया नया चली गाँव पर। हम तो ये सब देखेबे ना करी, हम बहुत कुटिया में रहे वाला लड़का बानी। हाँ हमारे भी, रहे वाला बानी तो कुटिया में रहा। हाँ एकदम वही में जीवन काट ले के बा। हाँ चल चली ठीक बा। रउआ देखत रही वॉइस ऑफ भोजपुरी। हमारा चैनल का प्यार दुलार बनी, सब्सक्राइब करी। यहाँ कर रही गोलू राजा।